पूजा घट उत्तोलन हो आसुची माँ दुर्गांकर केते घट सब आणुछंती नदी घट उठेकरी नहीं आसुचंती दलसाई दुर्गा पूजा आम समस्त दुर्गा पूजा आम समस्त माँ देखु 108 कलश बुड़े आनले माँ को आज हूँ दुर्गा माँ महासप्तमी 108 कलश बुड़े आइले भक्त माने जय माँ दुर्गा जय माँ सारला।